राज्यसभा सांसद सरोज पांडेय आज भाजपा कार्यकर्ता मन ला बूथ के प्रबंधन के जानकारी दीस। रायपुर जिला भाजपा ग्रामीण इकाई डहार ले आज कार्यकर्ता मन बर बूथ के प्रबंधन बर कार्यशाला के आयोजन करे गिस। रायपुर के भाजपा कार्यालय म होए ए कार्यशाला म पदाधिकारी मन जम्मो कार्यकर्ता मन ल बतइन कि अवइया विधानसभा अउ लोकसभा चुनाव म पार्टी ल अगर फेर ले जीत हासिल करना हे, तो बूथ स्तर पर प्रबंधन करना बहुत जरूरी हे। कार्यकर्ता मन ए कार्यशाला म गंवई गांव ले घलो आए रिहिन अउ अपन जिज्ञासा ल कार्यशाला में पदाधिकारी मन ले सवाल पूछ के शांत करिन। कार्यशाला के बाद भाजपा के बड़का नेता सरोज पांडेय ह बताइन कि जम्मो कार्यकर्ता मन ल ये चीज के जानकारी दे गे हे कि मंडल स्तर पर अउ विकासखंड स्तर पर जतका मतदान केंद्र हवय, उहां कार्यकर्ता मन ल मतदान करइया मन के प्रबंधन के विषय में आगू ले जानकारी होना चाहिए कि ओमन मन कोन पार्टी ला समर्थन करे के विचार करत हें। यदि पहिली ले केंद्र सरकार के अच्छा नीति अउ विकास कार्यक्रम के जानकारी जनता ला दे दे जाही, तो ओखर विचार भाजपा बर फिर ले बन सकत हे। हम मानते हैं कि हम बूथ जीते तो चुनाव जीते, और ये तैयारी हमारे चुनाव की दृष्टि से महत्वपूर्ण है। भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता तन मन धन के साथ में नीचे स्तर पर लगते हैं और ये बूथ पर अपने कार्यों को हम किस प्रकार से अंजाम देते हैं, उसकी ये कार्यशाला है, जिसमें हम अपने कामों को व्यवस्थित तौर पर नीचे उतारते हैं। इही सोच के कार्यशाला के आयोजन करे गे रिहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।